अरे पांगड़ू बेटा, मैं बतात हों, ध्यान से सुनबे रे। तैं डालेन बता ना, सुनत हों। उहाँ जाबे ना त पुटुर पुटुर झन मारबे, एकदम चुप्पे चाप बइठे रबे। बाकी ल हमन संभाल लेबो बेटा। हाँ, उहाँ जाके कुछ नहीं बोलना है। त कुछ तो का बोलना है दा? अरे मतलब कुछ भी नहीं बोलना है। ले त सगा, चलथन गा, फोन करके बताहूँ। बाय बाय, टाटा। ले जात हों, अउ आहूँ बाद में, लेकिन ना इसने दलम दलम काय मत देबे। काबर दलम लाई त पूत मार के नहीं पीबे का? ना ना बे, जाबे दे, तुम धर के लेगे इरादा है। चल ना रे, 3 साल होगे, हक खा गेन तोर तो लड़की खोजे के मारे। तब मैं कैसे चलों ता? कोनो तुनी मन मोला पसंदे नहीं करे ता। ते कहीं मत कर ददा, मिलही नहीं साले एको झन। ए थाल मोल नहीं आओ, नहीं होई नहीं का? दाल खाक मर दऊँ मैं। देख ले बे ते हा। चुप बे, का दाल ला खाक मरबे बे? दाल खाक कोनो मरथे बे? चुप जा, दाल नहीं तात हों, दाल तात हों, दाल। का दाल, दाल कथस बे? दाल गा, दाल, जेला मुतवा मन ताते मर लेते। अच्छा, जहर कथस रे? हाँ, उतने, उतने। वाह रे टूरा, दुनिया में टूरी मन के कमी नहीं है बेटा। मिलही रे, मिलही, चिंता झन कर। रहा रे, मितान कर फोन लगा के पूछन दे, ओकर नजर में एको झन टूरी होही ते। पूछ ना गा, पूछ, वो एकदम तनातन वाले टूरी पूछबे। एकदम मस्त लेना चाहिए। वाह रे साले मस्त वाला, पहले टूरी त मिले बे, तब बने बिगड़ल देखबो। चल बे, भागे कर ले, फोन लगान दे मोला। हेलो, जोहार ले गा मितान। जोहार ले गा, जोहार ले मितान। कैसे मितान, बड़ दिन में याद करेस गा? कैसे करबे मितान, ये लुवई टोरई चलत रहिस जी। काम बूता के मारे साले फुरसुदे नहीं मिलिस। त लुवा मिंजा गे गा सबो धान पान हा? हव, सीधी साले हा। तुम्हार धान पान मिंजाइस नहीं गा? हमर कहाँ सीधी जी, बाँचे अभी। तुमन दाऊ आदमी जी, खसर खसर कमा डारथो भैया। अउ सुना मितान, का हाल चाल गा? का हाल चाल रही जी, ते जानतेच हस यार, टूरा बर 3 साल होगे टूरी खोजत, टूरीच नहीं मिलत हे। तोर नजर में होही ते एकाध झन देख के बतातेस जी। कहाँ मितान, हमर डहार के लड़की मन तो भारी वा हाई फाई देखथे जी। लड़का सरकारी नौकरी होना चाहिए, भारी हैंडसम होना चाहिए, ये होना चाहिए, अमका होना चाहिए, ढमका होना चाहिए। वाह, ते का कहना चाहत हस जी? हमर टूरा नहीं का वो का हैंडपंप? ओला हैंडपंप नहीं कहे गा, हैंडसम कथे। हाँ, हाँ, वो कहाथस तिसने। अरे भैया, हमरो टूरा काकरो ले कम नहीं है जी, एकदम सूट बूट में रथे हीरो बरोबर। हव गा, हीरो बरोबर नहीं, हीरोच हे, लेकिन ओकर स्पीकर हत खराब हे। इही त एक ठन अलहन हे मितान, इही एकर फटहा स्पीकर के देखा एकर टूरी नहीं मिलत हे। तभो ले एकाध झन होही ते बताबे रे भाई। ले हव मितान, हव। ले मितान, रखत हों, ये ससुरार घर डार खोजे बर निकलहूँ। कैसे करों, ये टूरा बर टूरी कहाँ ले खोजों? कहाँ गा दाऊ, घर में हावस का गो? आ गा भीतरी डार आ। कैसे गा दाऊ, ते कैसे एकर उदास बैठे हस गा? अरे का दुख ला गोठियाबे रे भैया, ये हमर टूरा बर टूरी नहीं मिलत जी। ते हा काबर चिंता करथस गा दाऊ? यहाँ भगवान हा सबो बर जुग जोड़ी लिखे गा। यहाँ खोरवा लुलवा मन के शादी हो जाथे, त एकरो बर मिलही गा। कैसनो हे, अंधरी, खोलवी, लुलवी, एको झन तो खपही एकर बर साले हा। एदा दोतना, ते एकदम तू तकला। मोला एकदम तोल दे तमतमाती हुई टूरी चाहिए हे। वाह रे साले तोल दे वाला, ये तोर फटहा स्पीकर के सेती कोनो टूरी हा हानि का है, अउ तोला तोल दे चाहिए बे। वाह, मिलही ना गा, मोर पहचान में एक झन हे, जेला जानथों मैं। चलो उहें चलथन लड़की देखे बर। वाह, उसने त जल्दी कर ना जी, जल्दी चलथन। जा रे, जल्दी तैयार हो का, लड़की देखे बर जाबो हमन। दे दे बाबू, मैं एकदम तलुत्तान बन के आत हों। वाह रे साले तलुत्तान, चल बे। अरे पांगड़ू बेटा, मैं बतात हों, ध्यान से सुनबे रे। तैं डालेन बता ना, सुनत हों। उहाँ जाबे ना त पुटुर पुटुर झन मारबे, एकदम चुप्पे चाप बइठे रबे। बाकी ल हमन संभाल लेबो बेटा। हाँ, उहाँ जाके कुछ नहीं बोलना है। त कुछ तो का बोलना है दा? अरे मतलब कुछ भी नहीं बोलना है, तोला चुपचाप रहना है। हमन बता देबो ओमन ला कि आज तोर मौन व्रत हे तेला। का बोल दा, हमला टूरी तन तो क्या के मन तन ते तलबो। गोठियाबे ना त ते भूल जा तोर शादी ला तेहा। ए जनम का अगले 10 जनम में नहीं हो साले तोर शादी। ले त ददा नी गोठियान। ए दा जाथन रे, इही कर रोकबे गाड़ी ला। ए दे, इही कर हरे का। कोन हो जय? ए साले, कैसे बिना बिनल भिखमंगा मन पहुंच जाथे साले ला। नहीं हे कोनो हा, जावे करा ले। उसन नोन गा, हमन सगा देखई आए रहन। तुंहर घर लड़की हे किसे, त हमन लड़की देखे बर आन। अरे आओ सगा, आओ गा, आओ गा। ये भिखमंगा मन सुब्बा ल हलाकान करके रखे रहिस गा, तेकर सेती भोरहा म की परेंव भैया। छिमा करिहा हो सगा। ले आओ सगा, बैठो गा, बैठो। त कोन गाँव रथो गा सगा हो? हमन भैंसामुड़ा रथन गा सगा। त का नाम हे जी तोर गुड्डू? एकर नाम पांगरू हे गा सियान। वाह, त अपन नाम ल नइ बतातिस जी, ते कइसे बताथस गा? वो का हे ना गा, ए हमर गुड्डू आज मौन व्रत हे गा, एकर सेती कुछु नइ बोले हे। वाह, कोंदा ओंदा होही ता? नी हे सगा, कोंदा ओंदा गा, सर रिश्ता फिक्स होही ना, तहन खुदे पूछ के देख लेबे। अच्छा, ले चल ठीक हे। त सगा लड़की वड़की ला देखातेव गा, हमू मन देख लेतेन। बेटी, ए वो बेटी बकमा, पानी लान वो, सगा हे। पाँव परना रे निपोरी। खुशी रह बेटी, खुशी रह। खुश रहो। वाह, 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 बहुत बढ़िया सगा, बहुत बढ़िया संस्कार दे हो आप मन अपन बेटी ला। त का नाम हे बेटी तोर? बकमा नाम हे एकर सगा। आज ह मौन व्रत हे, तेकर सेती कुछु नइ बोले गा। बने पति मिले कहिके शंकर भगवान के उपास रथे, त आज के दिन ह मौन व्रत रथे गा। ले बने सगा, काही नइ होय गा। जब ले मैं देख्यों तोला। अब्बड़ दलम हे, दलम हे, दलम हे। चुप ना रे साले। त अब्बड़ दलम हे त सहिथे कलो। हाय, अब्बड़ दलम हे, अब्बड़ दलम हे। फूत मार, फूत मार, फूत मार। वाह, अच्छा बेवकूफ बनाथो सगा। तोर बेटी ह तोतरी हे अउ मौन व्रत रखे कथो। ए सगा, आन बान झन गोठिया। तुमन कोन मार से राजा हरिश्चंद्र का औलाद हरो, हैं? तोरो टूरा तो स्पीकर खराब हे का? चुप रह बाबू। चुप बे साले, अतेक के टूरी नइ मिली रे हमन ला, ते में तोतरी तोर सन बिहाव करवाबो। चल बे, ओ बेटे चल साले। हाँ त जा ना जी, तुंहर असन असन कतनो सगा। तुम कब लाओगे तुमन हा? मैं नइ जानो, मैं एक टूरी सन में शादी कर लूँ। चुप बे साले, अइसे का देख डरेस तोतरी में, जे एकरे सन शादी करे बर मरत हस? हाँ बाबू, महूँ नइ जानो, मैं इही टूरा सन में शादी कर लूँ। मोला ना दा, एकर सन पहली नजर में मया हो दे। अगर दूसरा टूरी सन शादी होतिस ना, त मोला जिंदगी भर ताना मारतिस, तोतला हे कहिके। हमन दोनों तो तोतली तोतला हन, त एक साथ मजा म लेबो दी। लेन गा दाऊ, लड़की लड़का राजी त का करी काजी जी? एमन तो वैसे भी लड़की लड़का एक दूसरा ल पसंद कर डरे गा, त तुमन सियान मन काबर आपस में भिड़त हो? हव, बने कहाथस गा तहूँ। ए, माफ करू सगा, लइका के मोह में कुछ आय बाय कहि डरे होहूँ गा। त अगर बुरा लागिस होही त क्षमा करू भैया। वाह, माफी तो हमन ला आप मन से मांगना चाहिए गा दाऊ। आप मन कहाँ बड़े घर के आदमी, अउ हमन कहाँ छोटे किसान। लइका मोह म थोड़ा ऊंचा आवाज में बात करेन गा, तेकर बर क्षमा करू हमन ला। अब हमर मन के छोड़, इकर मन के सोच सगा। अब हमन कोन होथन जी, एमन अलग करइया, जब एमन एक दूसरा ल पसंद कर डरे हे त। सगाई वगाई डेट ला फिक्स करथन रे भैया, असन एमन भगा दिही साले मन। ले त सगा चलथन गा, फोन करके बताहूँ। बाय बाय, टाटा। ले जात हों, अउ आहूँ बाद में, लेकिन ना इतने दलम दलम काय मत देवे। काबर दलम लइके फूत मार के नहीं पीबे का? ले ना बे, जाबे ते, धुन धर के लेगे के इरादा हे।